સુરત ગ્રામ્ય ટીમે પાર્કિંગમાંથી કેમિકલ ચોરીના રેકેટનો પર્દાફાશ કરી કરોડોનો મુદ્દામાલ કબજે કર્યો હતો સુરત શહેર ગ્રામ્ય એલસીબી પોલીસને મળેલી બાતમીના આધારે હોટલ ચૌધરીના પાર્કિંગમાં કેમિકલની ચોરી ઝડપી પાડી હતી આલસીબી દ્વારા હોટેલમાં રેડ કરાતા ચાર આરોપીઓને ઘટના સ્થળથી કેમિકલ ચોરી કરતા રૂપિયા હતા જેમાં ત્રણ આરોપી ટેન્કર ચાલક હતા અને એક આરોપી હોટેલનો વોચમેન હતો આ ટેન્કરિંગ મોનોમ નામનો કેમિકલ ચોરી કર્યા હતા ત્રણસો પચાસ લીટર કેમિકલ ચોરી કરાઈ હોય ગ્રામ્ય એલસીબી કેમિકલ ટેન્કર સહિત બે કરોડ સત્તર લાખ અઠાણું હજાર ચારસો પચાસ રૂપિયાનો મુદ્દામાલ જપ્ત કર્યો હતો आज सूरत ग्रामीण पुलिस के एनसीबी को एक बातमी मिला कि होटल चौधरी पैलेस में केमिकल की चोरी चल रही है इस बातमी में एनसीबी होटल चौधरी पैलेस में रेड किया और चार आरोपियों को अरेस्ट किया है ये चार आरोपियां पार्क करने टैंकर से केमिकल चोरी कर रहे थे केमिकल का नाम स्टायरिन मोनोमर इसमें चार ये चार आरोपियों में तीन टैंकर के ड्राइवर और एक होटल के चौकीदार कुल मुद्दम रिकवर हुआ टू करोड़ सेवनटीन लाख नाइन्टी एट थाउजेंड फोर हंड्रेड एंड फिफ्टी रुपीज इसमें केमिकल का मुद्दा 315 लीटर स्टेरिन मोनोमर जिसका कीमत फिफ्टीन थाउजेंड अभी तपास चालू है एमओ ये आरोपियों के एमओ ऐसे होते हैं कि टैंकर लेते वो एक होटल जैसे होटल चौधरी पैलेस में पार्किंग करते हैं पार्किंग करके, करने के नाम में वहां पार्किंग पार्किंग करते ये टैंकर ड्राइवर होटल चौकीदार और होटल सिक्योरिटी स्टाफ से मिलके ऐसे चोरी करते थे जैसे टैंकर के वॉल्व कर वहां से टैंकर में होता केमिकल को चोरी करते थे इस केस में यही एमओ है